के नंबर ई गनगनात कहे बा फोन आवता और दिया अपना मर्दा के नंबर अपना देवरा से मांगे गइल बिया कैसे ए देवर जी बोलो श्रीमती भौजी देवी जी संस्कारी देवर संस्कारी लगता तनी अपना भैया के नंबर दी ना काहे बड़का बाबू के देव तो ना काम चली जिनिए बाड़न सब बात बड़के मुझे थोड़ी ना कहा है तो लिखो भैया के लिखो अपना भैया के नंबर दी बोली 94 400 चुक चुक 94 400 चुक चुक 95 500 फूट धरावा टुस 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 उठाइए ना उठाइए ना अंजलि में सटाइए ना हेलो हेलो इस रूट की सभी लाइनें व्यवस्थ हैं कृपया 9 महीना बाद डायल करो ए देवर जी इतना महीना बाद डायल करे के करता है व्यवस्थ बा व्यस्त बा दूसरा नंबर दी तो दोसर लिखो बोली 94 400 डारी पर बारी पर 94 400 बारी पर आउ नंबर हो नचनिया के डाड़ी पर धरावा धरावा टुस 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 हुलुलुलु हुलुलुलु उठाइए ना हुलुलुलु हुलुलुलु उठाइए ना हुलुलुलु हुलुलुलु लहरी जी में सटाइए ना हेलो हेलो रेडियो नेपाल हो तपाई को अनुरोध मा भोजपुरी फिल्मी गाना सुन भयो राति राम्रो राम्रो छ हाम्रो नेपाल में चिङ चिङ टिङ टिङ भिङ भिङ गाना सुनन छ ए देवर जी काहे इतना मजाक कइले बनी अबली मजाक भौजी से ना कोई नहीं तो मौसी से कोई नहीं ए देवर जी बोला ई त बुझाता कोनो हिंग बेचवा के लगे धो ले बनी अच्छा नेपाल धोले लो हां दोसर नंबर दी दोसर धरावा बोली 94 400 कुल्हा पर 94 400 कुल्हा पर आउ नंबर हो नचनिया के झूला पर धरावा टुस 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 उठाइए ना उठाइए ना उठाइए ना हेलो यात्री को कृपया ध्यान दें जो गाड़ी जीरादेई से चलकर जाने वाली जनता एक्सप्रेस अपने निर्धारित समय 6 महीना विलंब से चल रही है सुविधा के लिए खेद है चाय बड़ी शिखर ए शील बटल पानी पानी ए देवर जी का हो ई त बुझाता स्टेशन पर धो ले हां तो अब के सही जगह पर गइल बा अब तो रे धके जाई मर्दा लगे दी भैया के अपना अच्छा तरह से नंबर तो लिखो बोली 90061 90061 61 हो गई हाँ हो गई 80 38 38 टुस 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 अब साफ करता हेलो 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 के राजा जी हा तू डिंटेलवा के मम्मी बोलो तारी का हो ए राजा जी का हो रारू गोड़ छुके गोड़ लगता जाई हो गोड़ पहुंचल बक्का हो जाए ए राजा जी का हो अरे ओरा कब घरे आवतनी अरे घरे के तरह ए राजा जी हां हमारा रुपया पैसा कुछ ना चाहिए बस रौरा आँखी के सोझा रहे अच्छा तो हम समझन कि मोय संपत्ति हमारा लग ही बाटे अरे सोचतर के तरह कुछ चिन्ह ले ले आवत तो ए राजा जी हमरा चिन्ह ना चाहिए तरह का चिन्ह ना लिए ना हम सोचले तरह गोल में छुछी ले ले आवत गोड़ में के छुछी होला हमरा वो ना चाहिए तो घेटी में का पा ले ले आवत हमरा वो ना चाहिए तो का चाहे बस रौरा हमरा आँखी के सोझा रह अच्छा कहीं दूर से पतइयो बाहर के लिए आए बुनु डॉक्टर साहेब कहीं दूर से पतइयो बाहर के लिए आए बुनु हां तो बुझाई जे मोय नोटे धरता घरे रहनी तो भागावत लू कि बहरा जा आयो बोलावत तारू जब जीत करता रहो न हाँ तो हम टिकट कटा ले बानी अच्छा आ उधियात चलिए होता टिकटवे पौधिया चला मत टिकटे को दिया औरत कहे तरी कैसे लेकिन गाना का भाव लगल कैसे
एगो कोनो लइकवा हो एगो कोनो लइकिया से कहता का कहता लहरे कैसे रोकी बोली तने हुका लगे दुगो अगरबत्ती हला दिया माला पहना दिया गइलन गइले उ ओकरा पीछे खोस दिया पैसा सुन के बंद भइल अभी का पिछवा खोसिले दुगो अगरबत्ती एगो एगो लइका एगो लइकी के मैटर हटे कैसे कैसे?